बजे कठे गया परा है? दोपहरी होगी, आया नी है। आज तो दोपहरी करी कोनी मैं, भूखा ही गया सुबह, चाय पी गया खाली। वो तो खा लूं जिते। आज मैं मारी लुगाई ने खुशखबरी हुणाऊंला। अच्छा, फूस काढ री है। ए, फू कठूं आवे भाई? हवा भी चले नी है, कोई पेड़ पौधा खाती नी। ले लो। ओ बल्ले बल्ले तेरी। यूं क्या करो राम, और हाँ निकल जा तो हमार। यूं डरे। अरे मारी आगेवान, मारी बात तो सुन। आज मैं घणो खुश हूँ। पूछ क्यों? क्यों? अरे तने काई बताऊं, तने बात कूंला नी तो तू नव नव ताल कूदेला, नव नव ताल। अरे खुशी री खबर हुणिया तो बरसों बीत गया। थे मने बता दो, कई खुशखबरी एड़ी? हाँ, हाँ। बता दो, बता दो प्लीज। हाँ। बता दो, बता दो, थाने हीरो बनाऊं मैं, काजू बादाम घालन। और थाने लापी खवाड़ूं, थाने गुलगुलो खवाड़ूं। अरे रे रे रे, रुक, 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 रुक। हाँ, हाँ, बताओ ना, मैं बताओ। मैं तने बताऊं, मैं तने बताऊं। तने ठा है? आज बैंक रो मारे फोन में मैसेज आयो, अपने 4 लाख रुपयो जमा होगो बैंक में पूरो। अरे राम जी ओ, करे रे। अरे 4 लाख पूरा हो गया। हाँ। अरे अपने 4 लाख पूरा हो गया। हो गया। अरे, अरे कई खुशखबरी सुनाई आप। जी करे के मैं नाचूं। हाँ, मैं रात में, अबे तो मारा सारा सपना पूरा होवेला। और न्याने मैं 5 तोला रा तिमणियो बनाऊंला, तिमणियो। और एक स्कूटी लेऊंला घूमण वास्ते। और हाँ, मैं डबल बेड रो पलंग भी लेऊंला, पलंग। अरे बालू, ये तो थारे घर री धूड़ उड़ जाई। आ लुगाई चपत में लागोड़ी है 4 लाख री। आपरे हैंग चीजों ले ली या, जण मैं काई हूँ? मने कीं न कीं दिमाग लगाणो पड़ी। आ 4 लाख रो हैंग धूड़ उड़ा दे। हाँ, और नी, एक ठंडा ठंडा पानी वाली मशीन, नहीं, नहीं, मशीन नहीं, फ्रिज, हाँ, सॉरी, फ्रिज, फ्रिज केवे ना, और मशीन तो कपड़ा धोण वाली। अरे राम, 4 लाख रुपया में मारा सारा सपना पूरा हो जाई। तो सालू देख रिया ध्यान है, हमें जान वो दिन आयो है, मारा सपना पूरा करणो। अमे जण मारो काई होई, हैं? अमे मारा सपनों रो काई होई, मने कीं न कीं करणो पड़ी। वो तो मारा सारा सपना पूरा हो जाई। बाको क्यों फाड़ियो है? बंद करो। मारा सपना पूरा करणो टाइम आयो हमें। मारा सपना? थाना क्या सपना? तो? देख लो, मारी बात सुन लो, कान खोल ने, ठीक है नी? सपना सारा मारा पूरा वेला। और आ जो बचत खाता री जो आइडिया नी, वो मारे दियोड़ो है। बैंक में खातो खुलाओ, बचत करा, इन वास्ते इन पया माथे पूरो पूरो हक मारो है और सपना भी मैं पूरा करूला। पण खातो अपन तो जॉइंट में नी। जॉइंट में तो काई हो गयो, हक तो मारो है, बचत तो मैं करूँ पूरी। आया बड़ा पया माथे हक करणिया। अरे यार, मैं काई हूँ जणे? चुप रहो थे। हैं? और चुपचाप है नी मारे हाथे लो बैंक पया लेना। अरे मारी भाग्यवान, आज तो अदितवार है। अन पे तू मारी बात सुन, मारी बात सुन, मारी बात सुन। देख, ये 4 लाख हजू पड़े रहने दे। हाँ। आपे 4 लाख भले भेळा वे 8 लाख, तो आपे दोनों जणे अपना सपना पूरा करां। तू गेली है? गेली वेली कोनी हूँ मैं, थे मने गेला बना रिया हो, समझ में आई नी? आज अदितवार है तो काले सोमवार है। आपा सुबह उठते ही नहा धोन बैंक हालन पया लेन आवा। सपना तो मैं मारे ज पूरा करूला, हमें ज पूरा करूला। 4 लाख। चलो, ठीक, मैं तो आऊँ गाँव में जान पाछो आऊँ। करो भाई। यार, खड़ी करी। यूं लार लार काई देखो? जाओ चुपचाप गांव में। मारा 4 लाख रे बाद पानी फेरे। सपना देखे है। मूं ई नहीं ऐसी गमजा से नहीं करती। मारो नाम भी बालू नहीं। और हाँ, बेगा पाईजो पाछा। यूं नहीं रात ही आऊं। मारो नाम बालू, मैं घणो हूँ चालू। इने लुगाई ने मैं टापड़ा। मारा सपना रो की होचे ही कोनी। खुदरा कितनी बने लाऊं, वो लाऊं, स्कूटी लाऊं। इने बताऊं मैं स्कूटी। यार, मैं करूँ तो करूँ काई? हमें लुगाई मने धारे नहीं है, मैं काई करूँ, कठे नहीं जाऊँ, काई नहीं करूँ। मैं बताऊंगा, मारा सपना पूरा करूँ, मारा सपना पूरा करूँ, मारा सपना बैठा। होगी यार, है। हैंग गड़बड़ होगी यार। अरे होयो कई? अरे यार, मैं तने कई बताऊं यार। हाँ? मारे जी के 4 लाख बैंक में जमा होगा पूरा। तो चोखी बात है, 4 लाख आया थारे। अरे कर जोड़ी चोखी बात है यार। मारी लुगाई कई के, मैं मारा सपना पूरा करूँ, मारी लुगाई के मैं स्कूटी लाऊं, के मैं डबल बेड रो पलंग लाऊं, फ्रिज लाऊं, मैं तिमणियों कराऊं। मारे तो है धूड़ धोनी कर दी, 4 लाख रुपये कर दी। अरे यार, थारे भाई रे तो भी की सपना है यार। हाँ यार, थारे मैं मारा सपना पूरा कीकर करूँ यार? मैं रुक दिमाग लगाऊं यार, कीं न कीं। लगा, लगा, तू लगा। मैं बहुत परेशान हूँ यार। अरे यार, आइडियो। आयो? खातो मारो तो यार जॉइंट में है। हाँ। ठीक है, तू यो तुम्हारी मदद कर दे। ते। पक्की बात है? बस। तो मारी बात हुण। ये आजकल फर्जीवाड़ा घणी वे, तू मारी बात सुन। बता। तू बैंक वालो बन जाजे। हाँ। मैं बैंक में हूँ, तू बैंक में निकल जे बारे। ठीक है। पर लुगाई उठे ऊभी रेवे। हाँ। तू उण कनूं बे कागज ने डायरी और हैंग लीजे, फोन नंबर ले लीजे, उण ओटीपी कर परा, फिर अपने कटे कटे सेटलमेंट कर दे, आपे कह दो भाई, फिर तू कागज फोन दिया किने? सही है। तू फिर घमड़ा दिया, आप उन्हें डिफॉल्ट बना दो। ठीक है। तो बाहर जाओ, इनको कागज ला और अपन मांयने आ पाछा बैंक में और हैंग थारे खाता में ट्रांसफर करा दे। उन्हें धोखो कर दो। खुद री लुगाई हाथे धोखो। ओहो, इतो मोटो गेम हो रियो है। थारे खातो तो अलग खुलोड़ा है। हाँ, हाँ, मारे एक दूजे बैंक में खातो पड़े है। वाह जना, हाथों हाथ में ट्रांसफर करा दे आपां। हाँ यार, तू उनमें मारे ट्रांसफर कर दे। हाँ, कर दे। वाह, मारो सपनो तू पूरो कराए। अब बेटा, मैं करूँ देख। थारे मैं खर्चो कोनी करूँ। क्यों? भाई। तो पक्को कल वादो। मैं थारे बढ़िया सपनो पूरो करा दूंला। पक्को? पक्को, गारंटी। एकदम। लो जी। तो ठीक है यार। कल 9:30 बजते बैंक पहुंचूंगा। 9:30 बजते पहुंचे आज ही। मैं 10 बजते पहुंचे, पहले पहले पहुंच जाऊं। ठीक है, मैनेजर बन, मैं करता हूँ। हाँ, पक्को, पक्को। ठीक है। ठीक है, मारे कोई काम है, मैं निकलूँ यार। ठीक, ठीक, ठीक। हे राम जी, ए हाल हुता है, 10 बज गई है। मैं तो बैंक जाने तैयारी कर ली। रुको, मैं थाने बताऊं। अरे हुणो कोनी हो? काई है? काई है? 10 बज गई है, 10। हैं? बैंक हालनो है। 10 बज गई? अरे, हाल तो 9:35 हुआ है, आधो घंटो पड़ियो है। आधो घंटो जावण में लागे, 10 बज गई, हालो थे। अरे, मारी गाड़ी धूम है, धूम, दे धनाधन, खतरनाक चले मारी गाड़ी। मैं हमार गाड़ी काढ आऊं बारे, मैं हमार तैयार हो आऊं, तू टेंशन मत ले, हमार जान आऊं, देख। तैयार। जल्दी करजो। हाँ, तैयार हो आऊं 1 मिनट में। अरे आओ कोनी हड़कई। और मने ध्यान है थाने गाड़ी केड़ी है, 2 घंटा ही कोनी बेवे। मन तो करे इन कबाड़ी में बेसूं, पर अब आ जाओ जल्दी, अरे जल्दी आओ। अरे आओ, आओ, आओ। अरे ताळो दूं, जल्दी आओ। हाँ, ताळो दे दे, ताळो दे दे फटाफट। तैयार हो गयो हूँ। आज बैंक में रुपया लाना है, रुपया। हाँ, हाल तो बढ़िया है, 5 मिनट में तैयार हो गयो यार। कई बात करे, आज 20 मिनट बड़ा बढ़िया, 1 मिनट में 5 बार। ले चल, चल, ताळो दे दे हड़के। अरे दे नी, रुक जा। दे दे, ताळो दे। ताळो देवे, रुपया तो बैंक में पड़िया। अनु नहीं कहना है, आयो कि नहीं आयो, कई होई। अरे आवे कि नहीं मैं? मजो है, कर दूं। हाँ। ले चल, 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 फटाफट चल, फटाफट चल, फटाफट चल। गाड़ी काढूं बारे, गाड़ी। गाड़ी काढ दूं मैं, रुक जा। कड़क मोटी गाड़ी होती तो कड़क कई करता। पाछे लिए लिए घूमता। देखिया, इन्ने गाड़ी का है, स्कूटी ले। मैं तो बड़ी स्कूटी में करी। ले हाल। चल। मारी धूम, धूम। आजा, आजा, फटाफट, फटाफट कर। आजा, आजा, आजा। आओ, आओ। मैं हूँ राजस्थान री भीलणी और बैंक चाली भीलणी। सपना पूरा करूला मारा सपना और थे देखते ही रह जाओला। आज तो बैंक सु 4 लाख रुपया लेन आऊला। चलो मुनी, चलो मुनी। स्कूटी ले लूं मैं। अरे तो स्कूटी ले लीजिए। साइकिल में कौन बैठ के माला बैठ। मैं हूँ राजस्थान री बींदनी और बैंक चाली बींदनी। थे धीरे धीरे कई गाड़ी चलाओ हो। राजस्थान री बींदनी थानी साइकिल माथे बैठी है। राजस्थान की बींदनी, राजस्थान की बींदनी, 4 लाख रुपया लावेला। कई है? अरे रुक, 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 ब्रेक लगे है। अरे रुक जा, ए, रुक, रुक। अरे। आगे बेहूं, मार ओढ़नो फसे मैं। आगे बैठ, ले आगे बैठ जा। ओढ़नो मार नई ड्रेस खराब हो जाए। आगे बैठ, आगे बैठ। मने खिड़नी धन दोरी है। थाने झेलना दोरा है मारे। ले जणे। अरे चल मारी गाड़ी। 4 लाख कई आया है, मने नचा दियो। ए, चलो, चलो, देखो मारा सपना पूरा करूला और थाने बताऊला कि राजस्थान री बींदणी अपणा सपना किकर पूरा करे। थाने ठा है, मैं राजस्थानी बींदणी हूँ।